राम राम जी आप सबको, आपका अपने चैनल पर स्वागत है। आज मैं आपको एक सास बहू की कहानी सुनाऊंगी। एक घर में नई नई बहू आ गई। तो के हुआ, गर्मी बहुत हो रही थी, तो घर में जौन सा कमरा में वा बहू सोवे थी, उसका एसी भी चल रहा और पंखा भी चल रहा। तो बहू का ध्यान नहीं रहा वो पंखा और एसी बंद करना। अपने बेचारी उठ कर न लगी काम कुम करण, और बहू बहुत बढ़िया थी उनकी, काम करण लगी। तो सास ने देख्या कि एसी भी चलन लग रहा है और पंखा भी चलन लग रहा है। तो वा गुस्सा होगी बहू पे, कहण लगी, अक भाई, तेरी आँख फूट रही है, तने यो दिखदा नी भाई एसी भी चला है, पंखा भी चला है, बंद नी कर सकदी तू? तो गुस्सा करके बोली सास थोड़ी ही। अपना बहू ने कह दिया, अक माँ, मैं भूल गई, अर ले बंद करके आऊँ हूँ। कोई बात नहीं माँ, गलती होगी मेरे पर, आगे तो ध्यान रखूँगी। अपना फिर वो जिस लड़के की वा बहू थी, वो भी बैठा था, तो उसने भी थोड़ा यूँ महसूस होया कि देख, माँ भी कुछ हो कह दे है। तो अपनी बहू तै कहण लग्या, अक माँ की तरफ तै मैं माफ़ी मांगू, कोई बात नहीं, माँ का स्वभाव थोड़ा ऐसा है, कर ले गुस्सा, म्हारे पे भी कर ले गुस्सा, कोई बात नहीं, मन्ने गुस्सा नहीं आया, कोई नहीं, मेरी माँ भी तो कह दिया करे यूँ मन्ने, भाई हमने कह दिया करे मेरी माँ भी को, हम गलती कर रहे हैं तो मेरी माँ भी कह दिया करे, कोई बात नहीं, या भी मेरी माँ है। अपना उनका घर परिवार बढ़िया ढंग तै चल रहा, बहू न सही काम धाम करे और बोलचाल की भी बढ़िया, सास बहू की मतलब बण भी बढ़िया रही थी। एक दिन फिर के करया, वो उसकी सास भी बीमार रहा करे थी थोड़ी सी, दवाई दुई लेणी होवे थी उसने। तो बहू कहण लगी, माँ रोटी खा ले, मन्ने रोटी बना दी, फिर दवाई ले लिए। सास ने खाऊंगी थोड़ी देर में। फिर कह दिया, माँ ठंडी हो, रोटी खा ले, भी दवाई ले लिए, फिर दवाई का भी टाइम हो रहा है। अब खा लूँगी मैं, अपना आप खा लूँगी थोड़ी देर में। उन्ने एक बार फिर कह दिया, माँ रोटी खा ले, फिर दवाई लेनी है। तो सास ने गुस्सा आ गया, खा लूँगी मैं अपना आप। तो बहू ने भी के करया, उसने तो अपनी माँ समझ के करया, बुढ़िया फोन ले रही थी, फोन चला रही थी। तो उसका फोन लेके हाथ में था अर एक साइड धर दिया और हंसण लगी, कहण लगी, माँ इब तो खा ले रोटी, फिर चला लिए। तो बुढ़िया ने गुस्सा आ गया, कहण लगी, तेरी इतनी हिम्मत होई भाई, तू मेरे पै फोन खोस लिया तन्ने, अर उसका मतलब गाली गुली देने लगी। तेरे में दिमाग नहीं है, तेरे में अकल की कमी है, तेरे माँ बाप ने तेरे तै कुछ नहीं सिखाया है। अपने गुस्सा होकर बोलण लगी। तो वो लड़का भी था वहीं आसपास, उन्ने भी सुन लिया। फिर लड़का फिर कहण लग्या बहू तै, कोई बात नहीं माँ, मन्ने भी कह दिया कर, कोई बात नहीं, माँ की बात का गुस्सा ना मानिए। तो कहण लगी, ना ना, मन्ने गुस्सा तो आया नहीं, लेकिन दुख तो हुआ थोड़ा। क्यों? कोई बात नहीं भाई, अपनी माँ समझ के कर। न्यू कहा, हाँ, मेरी माँ भी खैर मन्ने कह दिया करे, मेरी माँ तै भी दवाई देनी हो, मैं मेरी माँ का भी फोन छीन लिया करूँ और फिर दवाई भी दे दिया करूँ। मन्ने अपनी माँ की भी परवाह है, तो इस माँ की भी मन्ने परवाह है। अपना जब वो लड़का तै बता रही वा बात है, तो वा खड़ी होकर सुणे यूँ, अक भाई दिखा के उल्टी सीधी सिखावेगी मेरे लड़का तै। अपना वो पहली बात भी उसने सुनी थी, अक भाई के कह रही है, के कह रही है। तो उसने लड़का ने कहा था उस पहली बात पे भी जो कही थी उसने, अक भाई कोई बात नहीं, पंखा एसी बदली मेरी माँ ने बोल दिया तेरे को। तो बोली, कोई बात नहीं, माँ तो कह दिया करे, मेरी माँ थी या कह दिया। तो उस टाइम भी बुढ़िया ने यूँ होया थोड़ा सा कि हाँ, बहू तो सही है मेरी। लेकिन फिर भी वो कहण लगी, तो जब भी सुणन लगी बुढ़िया, भाई आज फिर के सिखाओगी मेरे बेटे तै। अपने फिर उसने खड़े होकर सुण्या, यूँ कह दे, मैंने बहू के साथ इतना कुछ कर दिया, गलत गलत भी बोल दिया, और मेरी बहू आज भी देख कितनी बढ़िया तरीका तै उल्टी सीधी कुछ नहीं कह रही मेरे बेटे तै। भाई मेरी बहू घर बसाण वाली है, घणी बढ़िया बहू है। अपने फिर उसने सुनकर फिर अपनी बहू तै कह्या, बेटे मेरे पे गलती होगी, आज पीछे नहीं कहूँगी, और मैंने अपनी, मेरे पे जो कह्या मैं अपने शब्द वापस ल्यूँ हूँ, और मेरे पे होगी गलती, कोई बात नहीं माँ, कोई नहीं, मेरी माँ भी कह दिया करे, और मेरी माँ की भी मन्ने परवाह है और आपकी भी मन्ने परवाह, भी दवाई ले लोगे तुम टाइम पे। तो फिर बहू सास इतनी खुश हुई, भाई देखो मेरी बहू कितनी बढ़िया आ रही है, मन्ने इस तै देख कुछ कुछ बोल भी दिया और फिर भी मन्ने माँ ही समझ रही है, मन्ने माँ का दर्जा दे रही है। लेकिन मैं पागल थी, मन्ने इसको अपनी बेटी नहीं समझा। और उसने फिर अपनी बहू गला लगाई और कहण लगी, भाई, जो गलती मन्ने करी है, भाई, कोई भी औरत इस प्रकार की गलती ना करया करो। अक भाई, कोई बात नहीं, अगर बेटी ने, बहू ने कोई भी ये छोटी छोटी गलतियाँ हो भी गई, तो उनको फिर यूँ ना देख्या करो नी उसने गलत नजरिए तै। कोई बात नहीं, अपनी बेटी भी कर दे गलत, और गलत तो था भी नहीं कोई ऐसी बात। कोई भी मान लिया, अगर गलती भी कर भी दी बहू ने, तो बेटी भी कर सके है अपनी। हम बेटी ने नहीं कह सकते, बेटी ने भी कह सकां हां हम और बहू ने भी कह सकां हां। और फिर यूँ भी ना लिया करो अक भाई बहू ने गलती कर दी, कोई बात नहीं, दिमाग में ना राख्या करो। और जिस घर में सास बहू का प्यार प्रेम होगा, वो घर स्वर्ग समान होवे है। तो सब मिलजुल कर रहा करो, बहुत अच्छी बात है। घर गृहस्थी चलाना बहुत अच्छी बात होवे है, अगर कोई ढंग तै चलावे तो। और ये बताइयो किसी लागी आपने ये कहानी।